लेके धतुर बेल पतैया के डल जुटल अखिलेश भैया के आई कांवर देखो देव घर में यूपी के नैया खेवैया के खुशिया यूपी के मांगे डल जल ढार के देखी हो भोले दुनिया हो साइकिलिया परिवार के रखले नहीं हो पनिया हो साइकिलिया परिवार के बढ़ल बेरोजगारी महंगाई चरम सीमा पर रोहुए बोली बाबा छोड़ल जाए के कराजीमा पर बटिया सारा लगल नौजवान लोग के हाल भई खराब बा किसान लोग के बात बेरोजगार के हो अपने अधिकार के रखले नहीं हो पनिया हो साइकिलिया परिवार के देखी हो भोले दुनिया हो साइकिलिया परिवार के झूमे अखिलेश के देखो सावन सुनर लागेला मोनू यादव सुनिल के कांवर में घंटी बाजेला महादेव जी विचार करी हो धुरान के नैया तू पार करी हो